मैंने तो सिर्फ यो एक के योग करया था, 10-15 दिन करया था, रिजल्ट मन्ने दूसरे दिन तै आणा शुरू हो गया था। भाई, यो नहीं कि मन्ने 10-15 दिन का रिजल्ट आणा शुरू होया, दूसरे दिन तै रिजल्ट आणा शुरू हो गया था इसी योग तै। मैं तो बिल्कुल ठीक हो गई। भाई, आप ट्राई कर लो बेबे, अगर आराम हो जाओ तो बहुत बढ़िया है, नहीं आराम हो तो भी अपने डॉक्टर तै मिलना है, और कोई ऑप्शन है ही कोनी। राम राम, आदाब, सत श्री अकाल सारयां नै, स्वागत है आपका अपना एक और नया व्लॉग में। वीडियो देखण आए तो गए हो, जो नए हो चैनल सब्सक्राइब जरूर कर दियो, लाइक शेयर कमेंट जरूर छोड़ना है। टाइम हो लिया है 12 बजे का, चौकीदार नींद खुली है इसकी तो ये है। टाइम 12 बजे का हो लिया था, अर इब तैयारी कर रखी है बाहर जाण की, उचाना मंडी थोड़ी शॉपिंग करके आणी है, थोड़ा कुछ काम है, दिखावांगे आप तै किस काम तै गए थे। मैं डुगू नै कहूँ थी, माँ स्कूटी, डुगू नै के कहूँ थी, आज डुगू बिल्कुल मना कर गया स्कूटी चलाण तै, बोला आज मैं नहीं चलाऊंगा भई मम्मी, आज ड्राइविंग तू करिए। मैं भाई इतने बड़े बालक हो यहाँ पर अच्छे सुथरे तो किमे लाग्या करदे ड्राइविंग करते होनी, लेकिन आज कोनी मानता। आज क्यों नहीं मानता रे तू? बस नहीं। बस नहीं हो गया तो क्या दिक्कत हो गई भाई? इसनै मैं डाट्या करूँ सारी हाण, जद भी स्कूटी चलावै है ना, बस न्यू कह के टिकाई तै चला, आराम तै चला, टिकाई तै चला, आराम तै चला। मैं न्यू करदी चाल्या करूँ, इस चीज की इसनै हो रही चिड़, तकड़ी चिड़ होगी। आज क्लियर कट मना कर गया, बोला भई मम्मी स्कूटी तू चलाओगी, मैं नहीं चलाऊंगा। चल ठीक है भाई, वहाँ तेज तो मैं भी कोनी चलाण देंदी ज्यादा, क्योंकि तेज तो मन्नै लाग्गै डर। बिल्कुल आराम आराम तै स्लो स्लो तेज चला सका मैं ये चीज। और मेरा दो पहिए साधन है ना, आराम तै चालण का होया करै। बालक नहीं मानते जिब के इलाज है। तो बहुत दिन का बाद में आज भाई डुगू तन्नै पीछे बिठा के लेके जाऊंगी। बहुत दिन हो गए, छोटा था जद ही लेके जाया करती। चलो मिलते हैं आप तै उचाना, आ जाओ, चालू रख रहे हैं। मैं और मेरा लाडला बेटा चल पड़े थे। और उरे तो यही सिटी लागै है आसपास में, उकलाना, उचाना, बरवाला ज़्यादा दूर तो नहीं है, बट बरवाला साइड जाण की आदत है कोनी, इस करके नै। और काफ़ी दिन के बाद में ड्राइविंग करा ना, थोड़ा सा अलग लागै है, क्योंकि बच्चे बड़े हो रहे हैं, जरूरत ही कोनी पड़ती ड्राइविंग करने की। बाकी ड्राइविंग बहुत ज़्यादा करी है मैंने स्कूटी की, ऐसी बात नहीं, कई साल हो गए मैंने करदी नै। और विदाउट हेलमेट मैं कदे भी नहीं चलाया करती स्कूटी, मतलब आसपास में जाना हो तो दूसरी बात है, अगर सिटी वगैरह में जाना तो हेलमेट लगाना कंपलसरी है। पहले तो जो हेलमेट का सामने कांच था, वो कांच किसी कारणवश टूट गया, इस करके नै डुगू कहूँ थी आज साफ साफ मना कर गया। तो मम्मी की तो आदत है धीरे धीरे चलाने की, तो आधा रास्ता ही मैंने चलाई होगी। उसके बाद मैं न्यू बोल्या, मम्मी तू तो आज मैं तो पहुँचावेगी नहीं, तो शुरू में तो न्यू बोली 2 घंटे में वापिस आ जाएंगे। अर इब न्यू चले गई तो डुचक डुचक तेरे तै पहला तो बैलगाड़ी भी आगे जा ली, तेरी पाछे रह गई। और चुटकी, शेरा, सारे भी चटर मटर, सारे विश्राम करण लग रहे थे। 1 बजे तक विश्राम करया करां, इसनै चलदे आंदे जांदे हम जिस तरह बालकां तै रुक्का नहीं मारया करां, उसे तरीके तै चुटकी नै रुक्का मारया बिना जाया नहीं करदे। जैसे कोई भी, मतलब, हमारी फैमिली का कोई भी मेंबर जाओ, उस साइड में जांदा हो गांव की तरफ में या आंदा हो, चुटकी, चुटकी, न्यू कहंदे से चुटकी एकदम भाज के नै उठ्या करै। गांव का माहौल देख्या होगा, पानी आज तक भी नहीं सूख रहा। रास्ते में खेत देखे तो खेत पूरे खत्म हो रहे हैं, कुछ नहीं छोड़ रखे। जो कपास है ना, बाड़ी के पेडे हैं, वह तो न्यू लागा भाई हाँ, सींक चैस रही है इनके मैं को, न्यू पूरे फूक दिए। और बेरा बाणिया के कहा मन्नै, न्यू कहा बोला, मुआवजा मिल जाएगा तमने तो। मुआवजा भी उन्हें नहीं मिला जिसकी फसल खराब नहीं होंदी, जिसकी फसल खराब हो रही हो उस ताईं मुआवजा कोई भी नहीं पहुँचण देंदा भाई। जो बीच के गांव के जो मैन होया करै नी, जिनसे न्यू कहा करै भाई हाँ बहुत बढ़िया बंदा है, वह सारा का सारा हजम कर जाया करै पटवारियां तै मिली भगत करके नै। तो जिसनै जरूरतमंद है उसनै किसी नै नहीं मिल्या करदा। हम गए थे यो राज आई केयर जो आँख्यां का अस्पताल नया खुल्या है, शायद जाजन आला के हैं डॉक्टर, इनती बुलाए थे हम। उसके बाद में कहूँ थी माँ, सर्दियाँ का जो सब्जी है उसका सीजन वैसे तो जा भी लिया, भादवा में तो लाग जाया करें सारी चीज, इब तो भादवा उतरा हुआ है लिया, लेकिन फिर भी कोशिश तो अपने जारी रखनी चाहिए। सारा पहलड़ा बीज तो सारा का सारा खराब हो गया, जिसमें घरां बीज था जितना भी था, तो मैं कोई नहीं और खरीद ल्यांगे, 20-20, 30-30 रुपया के चार पांच आइटम बीज के लिए हमने। लेकिन उसका बाद में चप्पल टूटी पड़ी थी, डुगली की भी, डुगू की भी। मेरे पे जूते कोन थे, जूते मतलब गोबर गाबर गेर के वहाँ ही, पहला तो ले गर्मी का था, कुछ लग्या करता, इब सर्दी में के हुआ है, ओस पड़ा है, जो दूब दाब ओस पड़ी पावा है, और पैर गीले गीले हो जाए हैं, और अंधेरे में डर लागे भाई, कीड़ा कांडा का बहुत ज़्यादा डर लाग्या करे, इस करके ना रबड़ के शूज मैंने मेरे खातर भी ले। ओ, के काम कर रहे हो? 12 बजे गए थे, 2 बज गए, और बिना रोटी पानी खाई जा रहे जा तो जमायर लिए। तीन जोड़ी ले आई चप्पलां की, बीज खत्म हो रहा था। और लुगाई शहर में जाओ, बुहारी नहीं लियावे, ये तो हो नहीं सकता। बुहारी की सख्त जरूरत पड़ रही थी मुझे जमा घणी। आज ही बनावांगे रोटी पानी, देखां अंदर का के माहौल है। जुम्मा तो लै गई थी मैं सब्जी, सब्जी छिम गई कि मैं पड़ी है लांबी। अरे सब्जी बना लेंदी। हाँ? धन्य को जब छोटी है, तो न्यू को रोटी बना ली मखा। देखिए। देख, देख ले इनकी, इनको रोटी बनाए पाई है मखा। रोटी बन बना के गई आज मैं। 2 बज गए, तेरी नींद कोनी पूरी होती कोई भी। तेरे ना घूमो चलना है। ये नाड़ तोड़ दूंगी तेरी नाड़, हाँ। तेरी नींद कोनी पूरी होती कोई भी। कड़ै मारूं, कड़ै कड़ै को मारूं, कोनी मारूं इसका, तेरे मारूं फिर। कोनी नींद खुलदी तेरी, तेरी कोनी नींद खुलदी, कोनी नींद खुलदी तेरी, तेरी खुल गई भाई, तेरी खुल गई भाई। तीन जोड़ी ले चप्पलां की, ये तो मेरे बूट ले। गोबर गेरण खातर, गोबर गेरण खातर बूट नहीं थे मेरे धोरै। अब मैं कुछ छोटे हैं, वो इनके बढ़िया कंपनी के हैं, ये छोटे कोनी। तड़के तड़के गोबर गेरण जाया करती नी, मुश्किल होया करती जमा। ओके हो गई। ये चप्पल ल्याई मैं गुगली की, और ये चप्पल है डुगू आपका पसंद की, धनुआ की ब्लैक है। ये बता दूँ, तीनों जोड़ी बहुत सॉफ्ट वाले हैं, बाकी आपने दिखा दूँ मैं जो इला दो प्रकार के आ रहे हैं, बहुत सॉफ्ट के पसंद के हैं मेरे, इनकी बहुत बेस्ट क्वालिटी है। इनमें भी दो क्वालिटी आवे है। तीनों जोड़ी आई 500 की। जान पिछाण की दुकान है, बहुत अच्छा रेट लगा हुआ है। पहली बार मैंने एक ऐसा बंदा दुकानदार मिला है जिस पर आज तक मैंने रेट कोनी पूछा, बिना रेट पूछे चीज ली है। उसने बोल्या है नी जितना, मैंने उसका उतना रिकॉर्ड है आज ताईं का। मतलब इसी दुकान मैंने पहली बार मिली जिस पे मैंने ना तो कदे भी रेट पूछा, ना कदे भी मैंने 1 रुपया भी तुड़ाया। जो जूते चप्पलां की दुकान है ना, उस पर कदे भी कोनी तुड़ाया। कि तीन जोड़ी 500 में दे उसने, बहुत बेस्ट लागी मैंने, बहुत बेस्ट क्वालिटी की है, चल भी बढ़िया है। ये लखानी की है, ये कौन सी कंपनी है भाई? इन पे तो कंपनी है कोनी। ये एक्यूलाइट की है, मतलब लखानी एक्यूलाइट। और ये शूज, ये पसंद के हैं, 6 नंबर। नहीं, रोड टाइम करेक्ट 12 बजने में 5 मिनट रह रही है, दिखदी होगी आपने। और आपने मेरा 12 बजे के बाद में आपा तैयारी करया करां आपा दोपहर का खाना की, या कि या इससे डबल होगी, मैं आधी तोड़ जाई। तो अंदाज़ा लगा लो, मतलब बीज कितना बढ़िया, कितना अच्छा बीज होगा ये। कोई किसी प्रकार की अपने अलग कोई दवाई वगैरह नहीं डाली, जो सब्जी है नॉर्मल सिर्फ सादा पानी अपना जो नहर का पानी होया करे नी, वो लाग्या करे, पत्ते वगैरह खराब होने लग जाए तो मोनो दवाई का स्प्रे करया करां। तो इतनी बढ़िया हार्वेस्टिंग मिला अपने सब्जियां की, सारी सब्जियां की। जाड्यां की सब्जी इब तो हार्वेस्ट लायक जिंदे करण अगर राम खराब नहीं करता तो, लेकिन वही बात है, परमात्मा की मर्जी, एक बार में नहीं देना तो दूसरी बार में देवेगा। सारी सब्जी का बीज ले आए थे, यहाँ क्या का बीज है, कुछ तो बो दिया कल, और यो तो मूलियां का लेके आए थे, ये मटर और ये है बीटरूट, तीन और के लेके आए थे, पालक, पहलड़ा बोया था वो खराब हो गया, गाजर धरी थी वह होती। तो ये सारी सर्दियां की सब्जी लगा देंगे, जब तक सर्दियां की सब्जी आवेगी इतना अपने घिया, भिंडी जिंदाबाद है, दाल कढ़ी, हम बहुत कम सब्जी खरीद्या करां, वह तो बहुते कम खरीद्या करां हाँ। मतलब ये तो 3-4 एक साल तो बिल्कुल ही बंद कर रखी है। की हो गया अपने टमाटर भी बहुत होए इस बार, तो बहुत ज़्यादा होए हैं, ये तो ख़त्म ही हो रहे हैं। बाकी लगभग सीजन हुआ सारी चीज़ां का, सीजन के हिसाब से चल कोई भी चीज़ हो जाए। 1 बजे आकर रोटी पानी बनावांगे, खावांगे, करांगे इतने आराम तै। बाकी मेरे पूरे काम हो गए, नहाना धोना, आपके मशीन वगैरह लगा दी थी। मिलते हैं आप तक खाना बनने के बाद में, देखते हैं क्या क्या एक्टिविटी रहेगी आज का दिन। बाकी दिन तो अच्छा कोनी आज का। चलो, हर चीज़ आप तक शेयर भी नहीं कर सकती, कोई नहीं, ये चीज़ें तो इंसान की ज़िंदगी में होती जाती रहा करें। चलो, तीन बारी धनिया बो लिया है, तीसरी बार बो, मतलब दो बार तो बो लिया है। यो मैंने दोपहर ने इसके दो दो पीस करके धनिया के, अपना जो घर का धनिया है ना वो, अर भिगो के छोड़ दिया था, ताकि मतलब इसने जर्मिनेट होने में ज़्यादा टाइम ना लागे। अगर धनिया आपां भिगो के जर्मिनेट करां तो बाकी जम तो हो भी जावे, लेकिन थोड़ा सा टाइम एक्स्ट्रा ले हो, बिना भिगोया है। इस करके ने भिगो के इसी भूंडी सी छालनी में इसका पूरा पानी पुनी काढ़ के ना और छोड़ दिया था। तीसरी बार बोआ भी न्यू है, जमींदार मेहनत करनी नहीं छोड़ सकता। जमींदार मेहनत करनी छोड़ देगा तो के तो खुद खाओगा और के पूरी दुनिया उसने खुआओगा। इस करके ने जमींदार का तो जन्म इसलिए होया है, बार बार, बार बार, बार बार ट्राई, ट्राई बंडोट कराए, वाही चीज़ हो रही है। आज आपने दिखावांगे किस तरीके तै आपां धनिया जर्मिनेट करांगे। हैं? ये उसकी चल पड़ी कलम से। म्हारे सब्जियां का जो पूरा ध्यान राखै भाई, म्हारा प्रधान जी राखै है। बहुत मेहनत करै बेचारा, बहुत ज्यादा। खेत का भरोटा पूली का लगा ले, डांगरां का लगा ले, सब्जी का लगा ले, सारा दिन लाग्या रह है। हनुमान तो ज्यादा करण लग रहा आपका। इसका तो मैंने सोच लिया, सब्जी वगैरह खा रहे हैं, आ मैं तो न्यू इसका गला लागे होड़े हैं सब्जियां का मामला में तो ना। पूरा का पूरा ध्यान। पहला भी देख ली, इसने खोद खाद के ना, ये पूरी बेड़ बूड़ साफ करके ना, इसे ना करी थी। बस न्यू हम तो इसका गला लागे रहा, चाय वगैरह दे दिया, पानी लेके दे दिया, बीज लेके दे दिया, बस इसका जी लाग्या रहा है। बाकी मतलब करना इसका काम है सारा का सारा। तो ये इतना धनिया भी होकर छोड़ दिया, क्यूकर लाइंसर लगाओगा कि क्यूकर नहीं फेंकेगा? हैं? फेंकेगा? अच्छा। ले जी। एलोवेरा पानी पी तो एलोवेरा खराब हो लिया जमाई दे। हैं? के? यो केला का पेड़ा मेरे बेटा ने लगाया था। ये मेरे तो छोटा लगा और मेरे तो देख कितना बड़ा हो गया ये पेड़ा। मेरा है कि अपना हाथ के पेड़ पौधे लगाए होड़े, जब ये बड़े हुए हैं ना, न्यू लागे तो उनका अपने बालक बड़े होने लग रहे हैं। इसी सी फीलिंग आवे है। यो जो एलोवेरा है, यो भी मेरे बेटे ने लगाया था। ये तो यो मतलब एलोवेरा के होया करे, ज्यादा पानी लेंदा कोनी, ज्यादा पानी मिल गया इसने, इस करके ना यो खराब सा हो रहा है। ये जो बेलपत्र था, यो मैंने लगाया था, इसका तो वो है, सुंडी खाएगी इसने तो सारा ने। या भी सही चल पड़ी जो कलम लगाई थी आपां ने, बढ़िया तरीका से चल पड़ी। फूलां का, मोगरा का फूल की है, मोगरा की थे ही कोनी, मोगरा का फूल की खुशबू आपने बेरा है कितनी बढ़िया होया करे है। अगर अपना आंगन वगैरह में हो नी तो पूरा खुशबू तो छा जाया करे आंगन वगैरह सब चीजें। ले भी थोड़ा जल्दी कर, हाँ, बाहर होने लग रही है। एक चीज़ और आप नोटिस करियो भाई, जरा खेत का काम हो गया, घर का काम हो गया, भाई किसे पे थोड़ा बने, किसे पे घणा बने, सब पे बराबर नहीं बण्या करता। हाँ, मेरे पे काम थोड़ा सा कम बने, खेत का इतना बनता कोनी जितना भाई मेरे प्रधान जी पे बने है, उन तो थोड़ा सा कम ही बने है। लेकिन एक बात है, जिस तरह हम दोनों जने लागे रवां, बात करे जावां, बेनू का जा अपना दो पानी लिया, जो तू चाह बना लिया, तो मन्ने फलानी चीज़ ल्याके दे दे, धिकड़ी चीज़ ल्याके दे दे, तो इसमें इसका भी जी लाग्या रहा है। और इसने भी खुद ने न्यू हो रहा, हाँ, तेरा गला लग रहा है। कोई भी हो चाहे, काम किसी पे बराबर नहीं बण्या करता। कोई भी काम हो चाहे भाई, चाहे खेत का काम लगा ले, चाहे घर का काम लगा ले, लेकिन हाँ, मिलजुल के ना करा ना, वो काम करण का मज़ा ही न्यारा, अलगे स्वाद होया करे उस चीज़ का। तो बस वही चीज़ें हमारी है, यो न्यू कहा करे, बस कसी ल्याके दे दे, ले मैंने कसोला ल्याके दे दे, तो ये अपना चाय बना लिया, तो ये अपना पानी लिया, न्यू करके ना हमारा सारा खेत का मतलब काम निपटे जाया करे। और खेत की साइड हम काम करांगे, गिनी मिनी म्हारे साथ में ना खेला, ऐसा हो नहीं सकता। पहला छुटकी होया करती, छुटकी आनी थी ना, जब वा म्हारा गला खेत में रहा करती, री गिनी मिनी खेत में रहा करे। इतना खोदा खादी यो कर दे, हाथां गला अपने मिट्टी वगैरह साफ मैं कर दूँ। बढ़िया काम है, ले काम का के करना होया करे, दोनों जने मिलके ना, न्यू नहीं कहा करे, ये कोई भी चीज़ के दोनों टायर मजबूत होने चाहिए, वा चीज़ मार कदे भी खांदी कोनी। एग्जाम्पल हस्बैंड और वाइफ थे, दोनों के ये चीज़ें मैच होनी चाहिए बस, और इससे ज़्यादा कुछ नहीं। एक बेबे का कमेंट आया था बहुत बार, मेरी गलती है, मैं इग्नोर मारी, मैंने नहीं मारनी चाहिए, क्योंकि बहुत ज़्यादा ज़रूरी कमेंट था वो। बेबे, यूट्रिस्ट का योग बताइए, मेरा बहुत ज़्यादा दिक्कत है, यूट्रिस्ट का योग बताइए, मेरा बहुत ज़्यादा दिक्कत है। यूट्रिस्ट की दिक्कत पहला तो किमें तो नहीं होया करती भाई, कोई न्यू कहा करे को सीधी छड़ी गया करती। यूट्रिस्ट की दिक्कत बता दियो आपने, जो अपनी बच्चादानी हुआ है, कई काकी ताइयां का माया का समझ में कोनी आती, जो अपनी बच्चादानी हुआ है, बच्चे होने के बाद में उसका खिंचाव नीचे की तरफ ज़्यादा रहने लग जाए, उसमें महिलाओं में बहुत ज़्यादा दिक्कत आवे, किसी का ब्लीडिंग वगैरह ज़्यादा होने लग जाए। और वैसे भी जिस तरह जोर जार का काम करा, उसमें बहुत ज़्यादा तकलीफ हो है, बहुत पेन हो इस चीज़ में। जिस तरह बच्चे हो जाए, पहला तो वे क्या करते, 40-45 का बाद में ही अगर ऑपरेशन करवाना है तो ठीक है, नहीं इस तरह पहला ऑपरेशन करवावांगे तो नज़र की दिक्कत हो जाएगी। लेकिन ये दर्द इतना ज़्यादा बढ़ता जान लग रहा है कि 30-30 साल की, 35-35 साल की लेडीज आती है, दिक्कत बहुत ज़्यादा आ रही है, निकलवानी पड़े है यूट्रिस्ट। इसका ऑपरेशन का 6 मंथ के तो शायद परहेज रहूँगा है। भी दिक्कत इतनी ज़्यादा हो जाया करेगी, किसी का पथरी बता दें, किसी का रिसोड़ी बता दें बच्चादानी में, बहुत दिक्कत है इन चीज़ां की। लेकिन अगर होंदा है, होंदा है, इसका आपां थोड़ा सा यदि कंट्रोल में कर लें। मेरे जो गुड़िया हुई थी उस टाइम पे दिक्कत हो गई थी यूट्रिस्ट की, तो जब सेकंड बेबी होया मेरा, उस टाइम पे घर में डिलीवरी होया करती, डॉक्टर कै डिलीवरी करवाण कोन जाया करते। इब सिस्टम चला दिया, ये तो अगर हॉस्पिटल में डिलीवरी नहीं हुई तो अपना यो जो जन्मपत्री है वा नहीं बनेगी। तो मेरे दोनों बच्चे घर में ही हुए थे। सेकंड डिलीवरी में, मतलब, जब बच्चा पेट में था उस टाइम पे मन्ने बहुत ज़्यादा तकलीफ होया करती, लेकिन इतनी समझ नहीं थी। न्यू लाग्या करती, हाँ, बालक पेट में है, इस करके ना हो रहा होगा, बालक पेट में है, इस करके ना हो रहा होगा। फिर जैसे डिलीवरी हुई तो दाई ने बताया कि मतलब, बेटा, तेरा तो बहुत ज़्यादा दिक्कत है ये यूट्रस की। अगर मन्ने पहला बता देंदी तो मैं पहला, मतलब, ऐसा इलाज हुआ है कि मतलब एक बच्चा पैदा कर लिया ना, वो उस टाइम पर डॉक्टर ते पहला बेरा हो अपने यूट्रस में दिक्कत है, तो मन्ने नहीं पता वो किस तरीके तै के ठीक करे है, बट हो जावे है ठीक। अगर सेकंड बच्चा करा, मेरी ननद कै दिक्कत थी, उसने भी न्यू कहा था कि डॉक्टर मेरे ते न्यू बोली, एक बच्चा और पैदा कर ले, मैं तेरा यूट्रस की जो दिक्कत है वो ख़त्म कर दूँगी। वा बोली, मेरे पहले ही दो है और मैं नहीं करना चाहती, इस करके ने। तो या तकलीफ मेरे भी बढ़ती गई, बढ़ती गई, बढ़ती गई, इग्नोर मारती गई। थोड़ी सी यंग एज में रहा तो इतना आपां ध्यान नहीं देते इन चीज़ों का। जैसे जैसे अपनी उम्र बढ़ती रहे, उस टाइम पे यो दर्द भी इसी तरीके से बढ़ता रहा, बर्दाश्त करने की क्षमता खत्म हो जाया करे। वा चीज़ हो जावे है, जिस तरह अपने जाड़ में कीड़ा लग जाए, नॉर्मल लग जाए, आपां कोनी ध्यान देंदे, थोड़ा सा उसका बढ़ जाए जब भी ध्यान कोनी देंदे, लेकिन बात जमा खोखली हो जावे जाड़, उसका बाद में उसको निकलवा के फेंकण का तै मतलब अपने को और कोई ऑप्शन ही नहीं रहता, जद जाके ना उसको ट्रीटमेंट करवावां। तो यो यूट्रस की है, तो मेरे भी या यूट्रस की दिक्कत थी, तो मैंने करना शुरू करया था योग। आज तै एक साल पहला की बात है, मैंने सारा 10 से 15 दिन करया होगा, इससे ज़्यादा करया भी कोनी, 15 तै 10 मिनट तक करया होगा, इससे ज़्यादा। योग तै मेरा बहुत सारी चीज़ां में आराम होया है, बहुत ज़्यादा चीज़ां में। एक बात तो सही कही किसी ने, करो योग, रहो निरोग। योग के कोई साइड इफेक्ट नहीं होंदे अपने शरीर में। दवाइयां के तो सौ साइड इफेक्ट होवे, योगा के साइड इफेक्ट है। आराम हो जो बहुत बढ़िया है, अगर नहीं आराम हो तो फिर कोई बात नहीं, उस पर कौन सा अपना धन खर्च करया नहीं, थोड़ा सा टाइम लगाया है। तो सबसे पहला तो वो भी शाम का टाइम, न्यू कहते सवेरे सवेरे किसी ने अगर टाइम मिले तो बहुत बढ़िया है। बस शाम ना कर लिया करदी, मतलब सवेरे तो कोन टाइम मिला करता, शाम ने करया करदी। सवेरे सवेरे तो ग्रामीण क्षेत्र में तो कोई टाइम मिला है, और फिर भी दिक्कत ज़्यादा बढ़ जाए तो टाइम निकालना भी पड़े। तो उस बेबे का स्पेशल कमेंट पे मैं उस पर बताऊँ, अगर आराम हो जाओ तो बहुत बढ़िया है, लेकिन ट्राई जरूर करिए। मैं तो बिल्कुल ठीक हो गई उस दिन के बाद। तो यो तो अपना इस तरीके का कुछ चटाई बिछा ले, मैं सिर्फ डेमो दे रही हूँ आपने, मैं कर नहीं रही, क्योंकि मैं भगवान की दया तै बिल्कुल फिट हूँ, फिट और फाइन हूँ। इस तरीके से इस पोजीशन में है के ना, अभी पेट का खिंचाव, यो पेट का खिंचाव है ना, अपना ऊपर की साइड होना चाहिए। आपां सांस लेवां है ना ज्यूकर भी, न्यू पूरा खींच के ना, ताकि जो अपनी ये बच्चादानी है, इसकी बेरा पटना चाहिए, हाँ, योग होने लग रहा है। इसमें पूरा खींच खींच के ना सांस लेना इस तरीके से। मैंने तो सिर्फ यो एक के योग करया था, 10-15 दिन करया था, रिजल्ट मन्ने दूसरे दिन तै आणा शुरू हो गया था। भाई, यो नहीं कि मन्ने 10-15 दिन में रिजल्ट आणा शुरू होया, दूसरे दिन तै रिजल्ट आणा शुरू हो गया था इस योग का। मैं तो बिल्कुल ठीक हो गई। भाई, आप ट्राई कर लो बेबे, अगर आराम हो जाओ तो बहुत बढ़िया है, नहीं आराम हो तो भी अपने डॉक्टर तै मिलना है, और कोई ऑप्शन है ही कोनी। मेरे पास में तो यूट्रस की यही जानकारी थी जो आप तै साझा कर ली मैंने। मेरे पास तो जो भी जानकारी हो है और जो मैंने खुद यूज करी होड़ी है, वही मैं आपके साथ में साझा करूँ। बिना यूज करी होड़ी जानकारी मैं कदे भी आपके साथ में साझा नहीं करती। किसे लागे आपने अपने व्लॉग लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दियो और चैनल पर नए चैनल सब्सक्राइब जरूर कर दियो। मिलते हैं आपका अगली वीडियो में, तब तक के।